तैं ह गांजा पीथस धन नहीं? बिल्कुल नहीं। जब तोर डौकी ह तोला मारथे तब? जी, बहुत करता हूँ। खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। ओए, उस दिन तुम फागराम के घर में बैठ के गांजा फूंक रहे थे कि नहीं? मैं ऐसे बेतुके सवाल का जवाब देना नहीं चाहता हूँ। ओए, पी रहा था तू। भीखो भांचा देखे रहिस, तोर बगल में एक ठा गांजा के पुड़िया घलो माढ़ा था। बात करो तुम, जो मन में आए तुम बोल देते हो। तहाँ तोर डौकी ह बहिरी मुठिया लेके आगे, तेकर ले का होइस? ऐसा कुछ नहीं हुआ। एकर मतलब तोला कोपर असन घिल्ला घिल्ला के पीटिस हवय। बिल्कुल नहीं। ओ भाई, मारो मुझे, मारो। फागराम करा बैठ के गांजा फूंक रहा था, त वो देखे हवं कहत हे, त वो झूठ का बोलही? अब वो झूठ क्यों? ऐसा कुछ नहीं हुआ, मैं कह रहा हूँ ऐसा कुछ नहीं हुआ। एकर मतलब तोर डौकी ह तोला बनेच मारे हे। बिल्कुल नहीं। एकर मतलब तोर डौकी ह गली म कूदो कूदो के मारे हवय। एकर मतलब एक नंबर के डौकी करा मार खाय आज।